कस रे मंटोरा, कतका दिन ले हमन लुका लुका के मिलबो रे? हमन बिहाव कर लेतेन का? बिहाव तो मैं कर ले हँव रे। तैं हर हाथ मांगे आबे, तैं हर हाथ उठे रे मंटोरा, मैं हर तोला पूरा मांगिहँव। त आधा कोन मांगथे रे? त ले त, आत हँव तोर घर में। ले ठीक हे। कोन कोन हा जी सगा मन? तीन झन आए बाबू, एदे कोन कोन हे तेमन? कोन गाँव ले आए हवा जी? बिहना बिहना पहुँच गे हवा। सगा मांगे आए हन जी, सुने हवन तुम्हर घर लइका हवय कहिके, तेखरे पाय के आए हवन सगा। ले ना, का होगे सगा, बने हवय। फेर कोन गाँव ले आए हवा? ए, तो जोंधरा ले आए हन सगा। आ तो वो नोनी, सगा मन देखही। सगा मन देखबो कहाथे? चाय लेके आ तो। त बतावा जी सगा मन, कतेकन खेत खार हवय? कतेकन पढ़े लिखे बाबू हा? अउ कोन टूरा हरे? ए आघू म खड़े हवय दे हा ता सगा। कइसे तुमन के रंग हमार सही होवय जी? बाप हाने बेटा हाने दिखत हा। ए साले टूरा हा ना सगा, मोर एको ठा बात ल नइ माने साले परलोखिया हा। घाम म दिन भर आवारा कुकुर कस घूमत रहिथे साले हा। घाम म घूम घूम के एकर मुंह ह करिया बेंदरा कस भुंजा गे हे। फर्स्ट गजब बेइज्जती। ए मोर बाबू ह रिश्ता ल खपोए आए हवय, न रिश्ता जोड़े के रिश्ता तोड़े आए हवय। त कतेकन खेत खार हवय सगा तुमन के? हमन जी साफ साफ गोठियाथन, हमन सगा भट्टा जाथन। तभो ले जी सगा बाबू ह कतका पढ़े लिखे हवय? जीच ला झन पूछा कहात रहे रे, उहीच ला पूछ दीच। मोरो ससुर निपोर नहीं तो हला। मोर बेटा ह नइ पढ़े सगा। कइसे नइ पढ़े होही जी? ए ह पांचवी पढ़े हवय सगा, पांचवी में पांच में फेल हो गे हवय साले ह। का? पांचवी में पांच में फेल हो गे हवय? अब बस, तुमन कुछ मत बोला, एको ठो शब्द मत निकाल अपन मुंह ला। तुमन जइसने हवा, ओसने चुपचाप निकल जावा। चाय ला तो पिया में बाबू का। चुप रे टूरी, लप्पर लप्पर मारत हस रे। चाय ला कोटना में डार दे अउ चल भीतरी कोती। बाबू तोला कहे रहेंव, मोर सच्चाई ला झन बताबे गा कहिके। तें ह बिगाड़ देहे बाबू। ओ टूरी ला भक्कम पसंद करथंव। तुमन दूनों समधी कछु करा। मैं मंटोरा ला बिहाव करहां। महूं ह तोला अब्बड़ पसंद करथंव रे मोर बिलवा। फेर मैं ह मोर बाबू के बात ला मानिहंव। तैं मोला भुला देबे। ना तैं दगा देहे, ना मैं दगा देहे, मया ल तोर ले। त सुन ले रे मंटोरा, मैं तोला भुला दंव, ये मैं कर नइ सकंव। अउ तैं मोला भुला दे, ये मैं होवन नइ दंव रे। महूं तोला भूल नइ सकंव रे मोर बिलवा, महूं तोला नइ भुला सकंव रे मोर बिलवा।